ज्वजलपा, सकल न्यनामि पासापिन्त दुनुगलं हे ज्वजलपा नापं ज्याझ्वलय् लसकुस यानाच्वना। थौं थ्व 105 क्वःगु नेवाः म्हिगः ज्वनाः थ्व प्रस्तोता शान्तराज शाक्य छिकपिनि न्ह्यःने थ्यंकः वयेधुन। थौं नेपाल संवत् 1143 बछलाघाः अष्टमी खः। अथे धइगु 2080 साल वैशाखया 30 गते सनिचरबार। न्यनामि पासापिं, कन्हय् न्हिसः नेपालया सपूत सत्यमोहन जोशी बूगु न्हि खः। नेपाल संवत् 1040 बछलाघाः नवमी खुन्हु बूम्ह वय्कः नेपाल संवत् 1142 कौलागाः खष्ठी आइतबार खुन्हु 102 दँया उमेरय् मदुगु झी सकसिया लुमंनि। वय्कःया खुलाया तिथि वंगु चैत्र 28 गते खः। वय्कःया खुला तिथि धुंकाः प्यन्हु दुखुन्हु अथे धइगु 2080 साल वैशाखया 2 गते वय्कःया तिरिमय्जु राधादेवी जोशी 94 दँया उमेरय् मन्त। वय्कःपिं प्रति हार्दिक श्रद्धाञ्जली देछायाच्वना। सत्यमोहन जोशी छम्ह नेपाःया ज्वः मदुम्ह व्यक्तित्व खः। वय्कः थें ज्वःम्ह अन्तर्राष्ट्रिय व्यक्तित्व मेपिं नं दःसां थ्व मामलाय् वय्कः मेपिं स्वयाः बिस्कं हे खः। वय्कःया बारे न्ह्याक्व खँ ल्हाःसां क्वचाइ मखु। न्यूजिल्यान्डया एडमन्ड हिलारी व नेपाःयाम्ह तेन्जिङ नोर्गे शेर्पा विश्वया सर्वोच्च शिखर सगरमाथाया च्वखाय् पलाः तःगु झ्वाः सत्यमोहन जोशी सरकारी ज्याया झ्वलय् वय्कः न्यूजिल्यान्डय् पलाः तयादीगु जुयाच्वन। उबलय् तक सुं नं नेपाःमिपिं न्यूजिल्यान्डय् मथ्यंनिगु जुयाच्वन। वय्कः हे न्यूजिल्यान्डय् न्हापां थ्यंम्ह नेपाःमि धइगु बारे वय्कलं न्यूजिल्यान्डमा पहिलो नेपाली नांगु छगू सफुतिइ थ्व खँ च्वयातःगु दु। उगु सफुतिइ न्यूजिल्यान्ड नाप नेपाःया बारे नं छुं छुं खँ च्वयातःगु दु। कन्हय् वय्कःया जन्मदिन झ्वलय् लाकाः उगु सफुतिइ च्वंगु छपु च्वसु नेपाल भाषां भाय् हिलाः फेसबुक व युट्युबया जिगु च्यानलय् अपलोड जुइत्यंगु दु। सत्यमोहन जोशी न्यूजिल्यान्डय् झाःबलय् वय्कः 31 दँ तिनि दुगु जुयाच्वन। उगु च्वसुया निकू स्वकू थन न्ह्यब्वये त्यना। वय्कःया नां खः सत्यमोहन जोशी। वय्कः थन झीगु देश न्यूजिल्यान्डय् तथ्याङ्क गथे तइ धइगु विषयय् अध्ययन यायेत नेपाःया राजधानी काठमाडौं नं वःगु खः। वय्कः छम्ह सरकारी अधिकृत खः। वय्कः 31 दँ दुम्ह ल्याय्म्ह खः। थथे हे उगु इलय् नेपाःया जनसंख्या गुलि दु धइगु खँ नं थ्व च्वसुइ च्वयातःगु दु, व छकू नं न्यनादिसँ। द्यः बांलाःबलय् एगमन्ट पहाड नाप थन च्वंपिं ताराकानीत परिचित जू थें सर्वोच्च हिमालय पहाड नाप परिचित जूम्ह जोशी भाजुं थथे धयादी, विश्वया सर्वोच्च शिखरय् थ्यंके फु धइगु खँ सीके न्ह्यः तक 70 लाख नेपाःमितय् व च्वापुकुँया च्वखाया बारे सीके सय्केगु खँय् उलि ध्यान मवं। थौंकन्हय् नेपाःया जनसंख्या थ्यंमथ्यं 2 करोड 91 लाख थ्यन। तर उबलय् नेपाःया जनसंख्या 70 लाख जू थें स्वनिगःया जनसंख्या गुलि दु धइगु नं थ्व च्वसुइ च्वयातःगु दु। नेपाःलिगः प्रमुख उत्पादन मध्ये जाकि, छ्व व वस्तुभाउ खः। हिमालय क्वसं च्वंगु पहाडय् वन जंगल दु, अन जंगली जनावरत यक्व दु। अनं पिहां वइगु धइगु थिकेयागु सिँ खः। राजधानी काठमाडौं उपत्यका दक्वसिबय् अप्वः जनघनत्व दुगु थाय् खः। थन 5 लाख मनूत दु। थ्व जुल कन्हय् सत्यमोहन जोशीया जन्मदिन झ्वलय् अपलोड जुइत्यंगु च्वसुया छकू निकू खँ। आः छपु देशया म्ये न्यनादिसँ। जिगु देश छ यः, छ जितः अति यः, थुलि यः कि अःह, गुलि यः, गुलि यः। थ्व म्ये न्यने मात्रं हे मनय् थ्यू, मनय् दुने थ्यंक दुहां वं। देशया म्ये, देशया सपूतया जन्मदिन लसताय् वय्कःयात लुमंकाः थ्व म्ये हाय्के त्यना। हालातःम्ह सत्यनारायण मानन्धर, च्वयातःम्ह दुर्गालाल श्रेष्ठ, अले लय् चिनातःम्ह न्ह्यू बज्राचार्य। जिगु देश छ यः, छ जितः अति यः, थुलि यः कि अःह, गुलि यः, गुलि यः, थुलि यः कि अःह, गुलि यः, गुलि यः, थुलि यः कि अःह, गुलि यः, गुलि यः। जिगु देश धकाः गन धायेगु मदइ, थन हाय् थ्व थें दुःख मेगु छु दइ? जिगु देश धकाः गन धायेगु मदइ। थन हाय थ्व थें दुःख मेगु छु दइ। जिगु भाय् व कला, जिगु भाय् व कला, गन संस्कृति दु, जिगु देश व खः, जि सदां अन दु। जिगु देश छयः छ जितः अतियः, थुलियः कि अहो गुलियः गुलियः, थुलियः कि अहो गुलियः गुलियः, थुलियः कि अहो गुलियः गुलियः। तन धइगु छु खः, मन धइगु छु खः, नजि हे जिगु जीवन हे जिगु खः। तन धइगु छु खः, मन धइगु छु खः, नजि हे जिगु जीवन हे जिगु खः। जि सिनावनसां जि सिनावनसां जि जुयालिनिगु जिगु देश सिवाय् मदु मेगु जिगु। जिगु देश छयः छ जितः अतियः, थुलियः कि अहो गुलियः गुलियः, थुलियः कि अहो गुलियः गुलियः, थुलियः कि अहो गुलियः गुलियः। नुगः थिउ मी धुंकाः वंगु स्वांया पुन्हि लसताय् न्ह्यब्वइगु छतांब्यासि तपं ज्याझ्वः व 103 क्वःगु नेवाः म्युझ्वः न्यनाः ज्वजलपा, भिन्तुना, सुभाय्, भिंसुतः, च्वछाइ नापं थीथी कथं हे चिचिहाकःगु मनया खँ च्वयादीपिनि नां ब्वने दक्वसिबय् न्हापां दु न्हुच्छिलक्ष्मी तुसः, रश्मि महर्जन, चित्त नेवाः, ब्रह्मदेव श्रेष्ठ, मदनमान राजभण्डारी, हरिकृष्ण बिन्दुकार, रमेश कपाली, रवि जोशी, रत्नमाया जोशी, निता मानन्धर, माधव त्रिपाठी, रोशनी प्रधान, राजेन्द्र श्रेष्ठ, सोनी राजभण्डारी, रेशव जोशी, रत्नमाया घुलु, थथे कान्छाभाइ कोजु, रवि जोशी, राजेन्द्र बी श्रेष्ठ, ब्रह्मदेव श्रेष्ठ, निनु श्रेष्ठ, छत्रराज बज्राचार्य, रत्नमाया जोशी व अनिलमान फय्। थथे वंगु ज्याझ्वः स्यनादीपिं सानछोरी शाक्य, रमेश कपाली, ब्रह्मदेव श्रेष्ठ, ममता नकर्मी, राकेश महर्जन, सुमन तुलाधर, छत्रराज बज्राचार्य, राजवीर डंगोल, रामबाबु श्रेष्ठ, निनु श्रेष्ठ, नरेश श्रेष्ठ, नरेश यम श्रेष्ठ व गीता सिक्राकार। छिकपिं सकसित दुनुगलंनिसें सुभाय् नापं भिन्तुना देछायाच्वना। नापं लिपा नं थथे सहभागी दयाच्वनी धयागु आशा याना। वंगु ज्याझ्वः न्यनाः कमेन्ट च्वयादीगु छगू निगू कमेन्ट झीसं ब्वनेत्यने। दकलय् न्हापांगु कमेन्ट दु अमृत रत्न शाक्य। वय्कलं थुकथं च्वयादिल, ज्वजलपा, जिगु च्वसाया म्ये म्वाःल छं हाकनं जितः थ्वय्कादीगुलिं छितः आपालं सुभाय् देछायाच्वना धकाः च्वयादी थें कान्छाभाइ कोजुजुं थुकथं च्वयादिल। झीगु हलिमय् नेवाः स्रष्टा सर्जकत यक्व दु, तर अप्वः थें गुमनाम जुल। गुमनाम जूपिं स्रष्टा सर्जकतय्त झीगु नेवाः म्युझिलय् छुं छुं न्यनेकने यानाः अज्याःपिन्त थाय् बिल धाःसा पक्का नं मनोबल बढे जुइ धइगु भलसा कयाच्वना धकाः वय्कलं च्वयादिल। थ्व धुंकाः ब्रह्मदेव श्रेष्ठजुया कमेन्ट दु, वय्कलं थुकथं च्वयादिल। दकलय् न्हापां 104 क्वःगु नेवाः म्युझिलया लागि छःपिन्त आपालं आपाः सुभाय् देछायाच्वना। छःपिनिगु अथक प्रयास व कुतलं यानाः हे थ्व ज्याझ्वः निरन्तर रूपं न्ह्याना वइच्वंगुयात सकल न्यंपिनिपाखें आपालं आपाः तारिफ यायेमाः। ज्याझ्वः क्वचाय्क न्यनाः कमेन्ट यायेगु झ्वलय् शाक्य सुर्याणीयात सुभाय् देछासें न्हापांया प्रस्तुति कवि दुर्गालाल श्रेष्ठया सलय् हाय्कूगु जीवनया यथार्थपरक आधारित कविता ग्वः, अले व हे कवितायात रागय् आधारित म्ये प्रवीण कुमार ताम्राकारया सलय् हाय्कूगु प्रस्तुति छगू बिस्कं सवाःया अनुभव जुल। लगं त्वाः येँ त्वालय् जन्मे जुयाः 25 दँ दुबलय् कलकत्ताय् वनाः थःगु व्यवसाय यानाः नं मांभाय् लागि अथक प्रयास यानादीम्ह मास्टर पूर्णमान शाक्यया म्ये सगरमाथा रेडियोय् नेवाः भाय्‌या प्रस्तोता अनिलमान फय्‌जुं रेडियोलय् यानादीगु प्रसारण कथं हे थौंकन्हय्‌या कालिम्पोङय् च्वनाच्वंम्ह मास्टर पूर्णमान शाक्यया काय् भाजुया सलय् थ्वःगु वीणा संगीतय् हालातःगु म्ये व वय्‌कः पूर्णमान शाक्यया बारे प्रस्तुति यक्व हे जानकारीमूलक दु। अथे ला ज्याझ्वलय् प्रस्तुत जूगु फुक्क म्ये बाखं लाः। उकी मध्ये नरेनमानया सः व संगीतया भजन म्ये, लक्ष्मण पालिखया व लता बज्राचार्यया मतिनाया युगल म्ये, जुजुकाजी रञ्जितया म्वाःल छं हाकनं जितः न्हिला न्हिला यय्‌के मते म्येत जितः अतिकं यःतल। अथे ला बबिन प्रधान, गीता सिक्राकार व दकलय् लिपांगु म्ये रिता महर्जनया म्ये नं बाखं लाः ताः। सुभाय्, जय मांभाय्, मेगु शनिवाः हानं नापलाये। थथे अनिलमान महर्जनजुं पूर्णमान शाक्यया गुलि तक बांलाः नेपाल भाषाया म्येया बारे चाहिँ नि वय्‌कलं थःगु नुगःया खँ च्वयादीगु दु। वय्‌कलं च्वयादीगु कथं रेडियो सगरमाथाया जिगु लाय्‌लामा ज्याझ्वःया कुचा व टिप्स कथं न्ह्यब्वयादीगुलिं छितः आपालं सुभाय्। मास्टर पूर्णमान शाक्यजुया न्हापांगु नेवाः म्ये गुलि तक बांलाः नेपाल भाषाया डिस्क रेकर्ड चाः दनि, तर ल्हुया कायेगु सम्भव मजुल। उकिं वय्‌कःया काय् भाजुं जिगु इनाप कथं उगु म्ये हाला छ्वयाहयादीगु खः। हाकनं छकः छितः आपालं सुभाय् धकाः चाहिँ नि वय्‌कलं चाहिँ नि च्वयादीगु जुल। थ्व धुंकाः मेगु कमेन्ट रमेश कपालीजुयागु दु, वय्‌कलं थुकथं च्वयादिल। नेवाः म्युजिक न्यनाच्वनादीपिं नाप थ्व ज्याझ्वःया प्रस्तुतिकर्ता शान्तराज शाक्य दाइयात ज्वजलपा व सुभाय् देछायाच्वना। ज्याझ्वलय् न्ह्याबलें धइथें नगमा स्वयाः छतां बेस धया बिज्याइम्ह शान्तराज दाइनं थुगु ब्वय् अज्याःगु छुं ब्वये मखन धकाः धया बिज्याःगु सायद यक्वस्यां क्यालेन्डरयात झीगु नेपाल भाषां नगमा धाइ धकाः मसी धुंकल जुइ। जिमि काय् व म्ह्याय्‌नं नं नगमा धइगु छु धकाः न्यंबलय् थःगु क्वथाय् च्वंगु नगमा क्यनाबलय् थ्वयात झीसं क्यालेन्डर हे धायेगु मखु ला धकाः न्यंबलय् मनय् दुने थ्यंक दुहां वन। थ्व धइगु झीगु खँग्वःत छ्यलेगु म्ह जुजुं वंगु खः धकाः मनय् लुइका। थ्व ब्वय् दक्व हे मन्यनानिगु च्यापु म्ये न्यने खन। उकिं थ्व म्ये च्वयाः लय्‌तायाः हालादीपिं नाप झीत न्यंकेत शान्तराज दाइयात म्ये बियाः ग्वाहालि याःपिन्त हाकनं छकः सुभाय् बियाच्वना। नापं थःगु धापू ब्रह्मदेव सरया धापू नाप सहमत यानाः वय्‌कः ब्रह्मदेव सरयात यक्व यक्व सुभाय् बियाः थःगु धापू थौं थन हे क्वचाय्‌के। जय मांभाय्। न्यंमि भाजु मय्‌जुपिं, ज्याझ्वः न्यनाः थःगु मनया खँ च्वयादीपिं छिकपिं सकसित दुनुगलं हे सुभाय् नाप भिंतुना देछायाच्वना। लिपा नं थथे थःगु नुगःया खँ च्वयादी धयागु आशा कयाच्वना। ज्याझ्वः न्यनाः लाइक, कमेन्ट व शेयर यानादीपिं छिकपिं नाप सकल न्यंमिपिन्त छपु पुलांगु म्ये न्यंके त्यना। थ्व म्ये छझाः तसकं लोकं ह्वाये धुंकूगु म्ये खः। म्येया ब्वलं थथे धयाच्वंगु दु, ह्याउँगु निभाःया किचलय् ह्वःगु थ्व जिगु मतिनाया स्वां, हथासं थ्वये धकाः स्वयां कथं कइगु भय जुल। च्वमि प्रगटमान, संगीत निभाः, गायक नव मानन्धर। न्यनादिसँ। थ्व म्ये धुंकाः केदार श्रेष्ठया टिप्स न्ह्यब्वयेगु जुइ, लँ च्वनादिसँ। न्यंमि पासापिं, वंगः वालय् केदार श्रेष्ठया टिप्स न्ह्यब्वये मफुत। उबलय् वय्कःया लिमलाःगु नं जुल, हानं नेट नं मवःबलय् ल्हाः हे त्वाःलाः थें जुयाः टिप्स न्ह्यब्वये मफुगु खः। थौं वय्कःया टिप्स ज्वना वया, तर टिप्स न्हापाया स्वयाः पाः, न्यनादिसँ। छकः गायक मोहम्मद रफी विदेशय् स्टेज प्रोग्राम क्वचाय्काः स्टेजं क्वहां वयाच्वंगु, उबलय् छम्ह मनू न्ह्यःने वयाः रफीके न्यन, छि छम्ह मुस्मां जुयाः नं हिन्दू द्यःतय्गु भजन छाय् हालादीगु? मोहम्मद रफीं न्ह्याबलें थें मुसुमुसु न्हिलाः लिसः बिल, थ्व जिगु कथं दु नि, छम्ह कलाकारयागु खः, सुं हिन्दू वा मुस्मांयागु मखु। टिप्स क्वचाल, टिप्स गथे ताल, टिप्स थुलि हे जुल। हर्स रेस धाइथें बाकि खँ नं सिधल। थ्व चिचाहाकःगु टिप्स धुंकाः आः हानं छपु पुलांगु म्ये न्यनादिसँ। छन्त जि धात्थें यःगु खःसा थ्व खँ छकः जितः धयाब्यु, सुनानं ताइ धकाः ग्याःसा तिजक न्हाय्पनय् कनाब्यु। जुजुकाजी रञ्जितं हालातःगु थ्व म्ये च्वयातःम्ह सुनिता रञ्जित खः। लय् धाःसा वीरेन्द्र कुमार शाक्ययागु खः। छन्त जि धात्थें यःगु खःसा थ्व खँ छकः जितः धयाब्यु। छन्त जि धात्थें यःगु खःसा थ्व खँ छकः जितः धयाब्यु। सुनानं ताइ धकाः ग्याःसा तिजक न्हाय्पनय् कनाब्यु। सुनानं ताइ धकाः ग्याःसा तिजक न्हाय्पनय् कनाब्यु। छन्त जि धात्थें यःगु खःसा थ्व खँ छकः जितः धयाब्यु। म्हस्वयाथें मिखां स्वया, छाय् जितः छं हाय्कः वया, न्ह्यःने वया बरु छकः यःम्ह धकाः धा रे जितः। छन्त जि धात्थें यःगु खःसा थ्व खँ छकः जितः धयाब्यु। जिं नं छन्त यय्काच्वना, छंगु आशय पियाच्वना, न्ह्यःने वया बरु छकः यःम्ह धकाः धा रे जितः। छन्त जि धात्थें यःगु खःसा थ्व खँ छकः जितः धयाब्यु। छन्त जि धात्थें यःगु खःसा थ्व खँ छकः जितः धयाब्यु। सुनानं ताइ धकाः ग्याःसा तिजक न्हाय्पनय् कनाब्यु। सुनानं ताइ धकाः ग्याःसा तिजक न्हाय्पनय् कनाब्यु। छन्त जि धात्थें यःगु खःसा थ्व खँ छकः जितः धयाब्यु। छगू इलय् रेडियो नेपाल नाप नेवाः संगीत ख्यलय् जुनु श्रेष्ठ नां तसकं बय्बय् जूगु नां खः। उबलय् वय्कःया वल छंगु किचः ल्यूल्यू जिगु नांगु म्येचाः छचाः नं पिहां वःगु खः। उगु म्येचाकलय् च्वंगु दक्व म्ये बांलाः। थुकी गोविन्द ह्युमत व दिपेन्द्र मानयागु लय् खः। थ्व म्येचाः पिहां वःचाः उबलय् सभागृहलय् छगू नेवाः सांगीतिक ज्याझ्वः जूगु खः, नेवाः देय् दबूया ग्वसालय्। उबलय् जुनु श्रेष्ठं अन म्ये हालादीगु खः। सायद उबलय् अन वय्कलं निपु नेवाः म्ये हाःगु थें च्वं। छपु थ्व म्येचाकलय् दुगु, अले मेगु चाहिँ थ्व म्येचाकलय् मदुगु। तर उगु म्ये तसकं बांलाःगु खः, तर थौं तक नं उगु म्ये पिहां वःगु मस्यू। छाय् पिहां मवल धइगु नं छुं मस्यू। म्ये च्वयातःम्ह मदन जुजंयाके न्यनाबलय् वय्कः नं नाजवाफ जुल। यदि थ्व ज्याझ्वः जुनु श्रेष्ठजुं न्यनाच्वनादीगु दुसा उगु म्ये पित हयादीत इनाप याये। आशा दु वय्कःयाके थ्व ज्याझ्वःया जानकारी दुगुलिं सायद थ्व ज्याझ्वः न्यनाच्वनादीगु दयेफु। आः न्यने वय्कःया पुलांगु म्ये लुमंका जि च्वना नुगलय् छंगु किपा तया। रचनाकार सरला श्रेष्ठ, संगीतकार गोविन्द ह्युमत, गायिका जुनु श्रेष्ठ हे। थ्व म्ये न्हूकथं रेकर्ड यानाः भिडियो नापं युट्युबय् दु, सर्च यानाः स्वयादी फु। लुमंका जि च्वना नुगलय् छंगु किपा तया। लुमंका जि च्वना नुगलय् छंगु किपा तया। मुसुनिला च्वना जि थौं छंगु सुखी जीवन स्वया। छंगु सुखी जीवन स्वया। छंगु सुखी जीवन स्वया। लुमंका जि च्वना नुगलय् छंगु किपा तया। मुटुसे न्हिला च्वंसां थौं थौं नुगलं ख्वबि हया च्वना। मुटुसे न्हिला च्वंसां थौं थौं नुगलं ख्वबि हया च्वना। गथे जुल थःगु जीवन थखाना हे बाया च्वना। गथे जुल थःगु जीवन थखाना हे बाया च्वना। अय्नं हाया वने मफु स्वां थें ह्वया च्वना। अय्नं हाया वने मफु स्वां थें ह्वया च्वना। लुमंके मफुगु छिगु बाखं थौं जिं च्वया च्वना। थौं जिं च्वया च्वना। थौं जिं च्वया च्वना। लुमंका जि च्वना नुगलय् छंगु किपा तया। सतीगु थाय्‌नं छाय् थें अति हे तापाः जुल। सतीगु थाय्‌नं छाय् थें अति हे तापाः जुल। न्यासि वं धाये मफु जिं गथे ला हे दापा जुल। न्यासि वं धाये मफु जिं गथे ला हे दापा जुल। त्यानुसां नं बुलुं बुलुं पलाः जिं न्ह्याका च्वना। त्यानुसां नं बुलुं बुलुं पलाः जिं न्ह्याका च्वना। ब्वलंकेत खिउँगु जीवन नुगलय् मतः च्याका च्वना। नुगलय् मतः च्याका च्वना। नुगलय् मतः च्याका च्वना। लुमंका जि च्वना नुगलय् छंगु किपा तया। लुमंका जि च्वना नुगलय् छंगु किपा तया। हलिमय् रोम सभ्यता धाल कि नांजाः। थथे रोम सभ्यता स्वयाः कम मजूगु सभ्यता धयागु नेपाःया स्वनिगःया सभ्यता नं खः। रोम व स्वनिगःया सभ्यता सम्पदा दाना स्वल धाःसा उथें उथें च्वं। स्वनिगःया सभ्यता रोमया सभ्यता स्वयाः कम मजू। इमिसं इमिगु सभ्यता सम्पदा स्यनी धकाः आःतक नं उलि हे हालासाला यानाः बचय् यानातःगु दु। तर झीसं स्वनिगःया सभ्यता व सम्पदाया महत्व थुइके मफयाः विकासया नामय्, लँ तब्या यायेगु नामय् थनया पुलांगु ऐतिहासिक द्यः, देगः, छेँ, खुसि, ख्यः आदि स्यंका यंकाच्वना। आः न्यनादिसँ, उबलय् स्वनिगः गथे च्वं धइगु बखान यानातःगु म्ये मदन कृष्ण श्रेष्ठं छथाय् धाःगु जितः लुमंनि, आः जितः थज्याःगु म्ये हाले मास्ति वयाच्वन धकाः। थ्व म्ये नं मदन कृष्ण श्रेष्ठं हालातःगु खः। म्येयात ल्वय्क लय् तयातःम्ह ल्याय्म्ह संगीतकार हरिशरण साय्मि खः, च्वयातःम्ह राजभाइ जकःमि खः। जिमि बाज्यां मुलय् तयाः कनातःगु बाखं। जिमि बाज्यां मुलय् तयाः कनातःगु बाखं, न्यरे मस्त कने तिनि व हे छपु बाखं। जिमि बाज्यां मुलय् तयाः कनातःगु बाखं, न्यरे मस्त कने तिनि व हे छपु बाखं। जिमि बाज्यां कंगु बाखं। बाज्या बज्यैपिनि पालय् झीगु देय् जाः हं। बाज्या बज्यैपिनि पालय् झीगु देय् जाः हं। विष्णुमति बागमति कलकल न्याः हं। विष्णुमति बागमति कलकल न्याः हं। चुकननि बाहां फुक्कं यचुपिचु धां। स्वथाय् पतिं पुर्खापिनि हिचःतिन स्वां। जिमि बाज्यां कंगु बाखं। दय्क्व न्यंक अन्न सइगु ततःफागु बुँ हं। दय्क्व न्यंक अन्न सइगु ततःफागु बुँ हं। बुँया फुसय् चाकलिकं वाउँसे च्वंगु बुँ हं। बुँया फुसय् चाकलिकं वाउँसे च्वंगु बुँ हं। नखःचखः जात्रा वइ मन चंचं धां। दुःख सिया चःति हाय्क नयेगु नसा सां। जिमि बाज्यां कंगु बाखं। देगः फल्चा ल्वहं हिति कलाकृतिं जाः हं। देगः फल्चा ल्वहं हिति कलाकृतिं जाः हं। झीगु भाषा संस्कृति हे झीगु थःगु ख्वाः। झीगु भाषा संस्कृति हे झीगु थःगु ख्वाः। टिभी मरु, मोटर मरु, छुं हे मरुसां नं उगु इलय् दलु मतं देश झःझःधाः। जिमि बाज्यां मुलय् तयाः कनातःगु बाखं, न्यरे मस्त कने तिनि व हे छपु बाखं। जिमि बाज्यां कंगु बाखं। क्यब दु, स्वां दु, छचाःखेरं स्व, सिचुक फय् वइच्वंगु दु, फुक्क फुक्क दु, तर मनू मच्वं, मेखे हे ब्वइच्वंगु दु। हः छः जक सल्ल संसां, तल्ल कंसां छतिकि लः, वंगु बाखं छुं लुमं थें, दुने गनं वं थें चल, खुल्ल मिना मिखा मनं लः जुयाः वइच्वंगु दु। थ्व जुल छपु कविता, कविता चाहिँ नि म्येया रूपय् चाहिँ नि हालातःगु खः। कविता ल्वाकः ज्याःगु म्ये साधारण मनं काचाक्क थुइ मखु, थुलुसे दुरुखः न्ह्यः थें चाहिँ नि माक्व सवाः वः। योगेश वैद्यया सुमधुर सः, कलात्मक म्ये दुर्गालालया सः व कवितायात ल्वय्क लय् न्ह्यू बज्राचार्य। खेब दु स्वां दु, खेब दु स्वां दु, छचाःखेरं स्व, सिचुक फय् वइच्वंगु दु। फुक्क फुक्क दु, तरम उमम मेखे वइच्वंगु दु। खेब दु स्वां दु, छचाःखेरं स्व। छह जक सलल संसं, तलल कंसं छतिकिल। वंगु बाखं छुं लुमंथें, दुने गनं वं थें चल। खुल्ल खुल्ल मिना मिखां मन लजुया जुइच्वंगु दु। खेब दु स्वां दु, छचाःखेरं स्व। न्ह्यःने हुँ ताःगः सिमाय् स्व, हिहिलनाच्वन बीनिभा। जः नं चःजुल खः नं थः हे, जुइ नं बहनी जुइ नं आः। गन वना बकाय् भन मन भनुया वइच्वंगु दु। खेब दु स्वां दु, छचाःखेरं स्व, सिचुक फय् वइच्वंगु दु। फुक्क फुक्क दु, तरम उमम मेखे वइच्वंगु दु। खेब दु स्वां दु, छचाःखेरं स्व। हित्तु हिलाः मिखा जिगु छंगु थासय् दिनाबी, थ्व म्हुतुया क्वाःगु सासः छ नापं थ्यनाबी। च्वयातःबलय् छन्द आखः ग्वः दक्व मिलय् जुइबलय् ब्वनेबलय् न्ह्याइपु च्वं। थ्व म्ये नं चाहिँ ठ्याक्क छाय् ब्वनेबलय् उलि हे दँ न्ह्याइपु ताल। राष्ट्रिय नाचघरया संगीतकार कमल क्षेत्रीया लसय् म्ये न्यने। थ्व म्ये हालातःम्ह नरसिंहलाल नं नाचघरया कलाकार खः। तर वय्कः यलय् च्वंम्ह खः। थुलि बांलाक म्ये हाले सःसां वय्कः नाचघरया दबुलिं उलि यक्व पिलु झाःगु खने मदु। आः न्यनादिसँ लाभरत्न तुलाधरया रचनाय् वय्कःपिनि मंकाः कुतःया गजल। हितु हिलाः मिखा जिगु छंगु थासय् दिनाबी। थ्व म्हुतुया क्वाःगु सासः छ नापं थ्यनाबी। थ्व म्हुतुया क्वाःगु सासः, थ्व नुगःया चुलिगु आशा छलिसे हनाबी। थ्व म्हुतुया क्वाःगु सासः छ नापं थ्यनाबी। हितु हिलाः मिखा जिगु। चेतना बी। उगुगु जुंकागु मिखासं थःया चेतना बी। म्हुतुसिया लोकय् दुने जि थः छम्ह दुना बी। यजु व छंगु न्ह्यूसलं, यजु व छंगु न्ह्यूसलं थ्व जिन्दगी न्हिला बी। थ्व म्हुतुया क्वाःगु सासः छनापं थ्यना बी। हेतु हिला मिखा जिगु छंगु थासय् दिना बी। छंगु निगति भावपतितं सनिसार लुयाबी। छंगु निगति भावपतितं सनिसार लुयाबी। छम्ह थ्यंगु इया जिगु मे सुर नं बुलुयाबी। छम्ह थ्याःगु यात्रासं, छम्ह थ्याःगु यात्रासं जिगु गति अथें सुलाबी। थ्व म्हुतुया क्वाःगु सासः छनापं थ्यनाबी। थ्व म्हुतुया क्वाःगु सासः, थ्व नुगःया चुलिगु आशा छलिसे ह्वनाबी। थ्व म्हुतुया क्वाःगु सासः छनापं थ्यनाबी। हेतु हिला मिखा जिगु छंगु थासय् दिनाबी। आः राजमति संकिपाया सफू म्ये न्यनादिसँ। ख्वये वलं हे ख्वये मखं जि, तये मखं चस्क्वाः तकं, जिन्दगी खः ला कि सायद, छुं मखुया नां जक। च्वमि दुर्गालाल श्रेष्ठ, गायिका लोचन भट्टराई, अले संगीतकार न्ह्यू बज्राचार्य। थ्व म्ये हाय्‌के न्ह्यः न्ह्यू बज्राचार्यं छता अन्तर्वार्ताय् धाःगु खँ लुमंसे वल। वय्‌कलं धयादीकथं वय्‌कःयात राजमति संकिपाय् संगीत तयेत उलि थाकु मजू, राजमति कुमति, मिरिमिरि जःलुल थुपिं प्रचलित म्ये जुयाः छुं थाकु मजू। हानं राजमति वा मतिना याये वा नं उलि थाकु मजू। तर थ्व ख्वये वलं नं ख्वये मखं म्ये लय् तयेत तसकं थाकुल। थ्व म्ये ला हे नलं। वय्‌कःया धापू कथं वय्‌कःयात थ्व म्येत ज्वंक लय् तये मफयाः थः गंसि हे जू थें जुल। आः न्यनादिसँ न्ह्यू बज्राचार्यया ला नःगु म्ये। यःमि पासापिं, न्यनाच्वनादिल 105 खःगु नेवाः म्ये ज्वः। नापं ज्याझ्वः मन तयाः न्यनाच्वनादीपिं, अले लाइक, कमेन्ट व शेयर यानाः ग्वाहालि यानादीपिं छिकपिं सकसित जिगु दुनुगलंनिसें सुभाय् दु। मेगु सञ्चरभाः 105 खःगु नेवाः म्ये ज्वः ज्वनाः हाकनं नापलाः वये। उबलय् तकया लागि थ्व प्रस्तोता शान्तराज शाक्ययात बिदा बियादिसँ। थौंयात बाय्, लिपा हानं नापलाये।